नंगारा। वजाओ नंगारा। वा। एक मराठा लाख मराठा वेगो। वेगो। आणि एक बंजारा लाख बंजारा कराव्यावळो। वचा बस सात आठ जण। मारोज झिलकरी। हाव। मारोज ढोलकिया। मारोज हुकारिया। उदे। मारोज वाजा। वा। मोपर सवार। काई काम हेगोच भा। कतराक समाळन लेणू। कतराक समजान का तमेन हम। रोज आकात छ, रोज आकात। कोई ना कोई छ। हा। आज तरी मग केलाक सदेर भजन वेजाय। आज तरी सदेर भजन वेजाय। पण लुडो चेताच मेलेच लोक। हा। कारण एक बंजारा लाख बंजारा। वजाओ नंगारा, वजाओ नंगारा। एक बंजारा, लाख बंजारा। एकजूट। मराठा आरक्षण मागत। अरे। चालू विषय प राजेभाऊ राठोड मारफळा, ग्रुप लीडर इंदूर सामुती 101 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। इंदूर सातोसात बाळू बंशी चव्हाण, बाळू बंशी चव्हाण इंदूर सामुती 51 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। भगवान भिया राठोड, रेवाळ मोगरा तांडा, इंदूर सामुती 51 रुपयारो बहुमान हियो। धन्यवाद बेटी, मन सामुती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। वा। खाणो आचो खाव लागत। खाणो आचो खाव। जना हैनू नाचता आवच। खाणो आचो खाव। जन एनर्जी ड्रिंक लेणू लागत। हा, एनर्जी किंग वे जावच। बरोबर छनी? Energy king. खाव। खाव। आचो खाव। हावनी। शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी. आंबट चिंबटच्या पोटी जन्मे चोट्टान चोट्टी. खाव, खाव। कोण बलायची तू? किंदून? इंदून दोईन बलायच कोण? मस्त बलाय तोन काय? इंदून दोईन बलावाळे, मार्क नंबर दो। काय करीची? मस्त छनी। हा। काय हो गो? एक बंजारा। लाख बंजारा। खाओ। खाओ। काई खाओ? काई? आचो आचो खाओ। खाओ, खाओ। जय सीताराम महाराज को। वा। सेवा भाई आवछ। हावनी। याडी बाप वसेच आवछ। खाणो वसोच आवछ। अबू लगात मेलो दोई छिजारून पोलीस। हावनी। छ अंगुठा बादर। वा। वरू पाणी अंग पळसोरी काढले को बादर। काढले को बादर, बरोबर सोरो। उकेत नो बी, एक मास्तर छ, एक डॉक्टर छ। वा। मग काही करेवाळो चुकत। हावनी। मग काही शिकावाळो चुकत। वा। पण घरे लारे रावला देन शिकान मेल दिनो। हा। अंगुठा बादर ढेर छ। बरोबर छ। को बुटे सगट केर पगु पडोच काही करी। वा। पण लगा दिनो। हा। लगा दिनो। वा, वा। यान खाणो आचो खाव लागत। खाणो आचो खाव लागत। खाव। खाव। काजू खाव। घणोच भाव। कते ती खावा? तू छी डॉक्टर, तमार कनाव पेशंटेर पिसा, भजनेर पिसा, तम खावचो काजू बदाम। कते काजू न खाते ह्यो। हा वा। तुरीर डाळ खाव। ऍसिडिटी वच महाराज। काही खावा। काय वच? ऍसिडिटी वच। आंबट पाणी। अरे आलू खाव। गोडा थनकच। खावा काही। वेंगण खाव। डील खजावच। काही खावा। येरो काहीच मत सांभळो। हमार महाराजेर काहीच मत सांभळो, मुकू जोको खाव। हा। खाव। खाव। 60 रुपया पाव। बायलर खाव। सालो, ई वाते शिकायना छ काई? एक बाटी शिल्लक जाव। हा। 60 रुपया पाव। शेती सोपा खाव। सरदन साटा तोड लाग, तोन काई छ बापू। हा, एक केरतो नी आभाल। हा। साटा तोडे हम समाज डुबरो छ केला। हाव नी। पगारे माईर दनी इंदून। साटा मत तोडो कोई सवार। हा, तोडो मत, कोई मत जाव साटा। कोई मत तोडो सवार। हा। महाराज। महाराज पगारे माईती पगार देवाळो तम, साटा तोडो मत कोई। हा, इंदूर पगारे माईती लो। इंदूर। अरे गोरमाटी ऊ छ। हा, हा। कष्ट करन खावाळो गोरमाटी छ। शाबास। तंग के खाऊंगा, हा, पण लेकिन मांग के नहीं खाऊंगा। मेहनत करेवाळो गोरमाटी। मेहनत करेवाळो गोरमाटी छ। वा, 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 वा। हा? हा, वा। साटा तोडेवाळेर घरे सरीक आपण घर छे गुरुजी। देखनी आरसीसी। ट्रॅक्टर उभे छ लोकूर घरे उडिया। आपण झुपडी कोण निकळी आजी? सरकारेन खायदन लुटन। हाव नी। आपणे काई बापेन खारो छो? वा, वा। खायदन सरकार खाओ। खाओ। सरकारेन लूट लो। खाओ। हा, तम काई गोरगरीबेन तांडरे छो काई? आपण निवडून देरे छा उंदून। ए, बरोबर छ सरकार। हाव। चालू विषय प मोताबाई मुकुंदराव चव्हाण इंदूर समुती 51 रुपया, माणिक मेघा चव्हाण ग्रामपंचायत सदस्य इंदूर समुती 51 रुपया, श्रीराम लालसिंग चव्हाण ग्रामपंचायत सदस्य इंदूर समुती 51 रुपया, नामदेव रामा पवार पुणेकर इंदूर समुती 51 रुपया, रामदास भाऊराव चव्हाण उपसरपंच इंदूर समुती सुद्धा 51 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। हा। बेटी संती आशीर्वाद। वा। चालू विषय सुरुवात करन। काई? एक बळा। तांडे तांडेरी एक रेणू मोठी। शाबास। टाइमे पर अशी रे देणू गट्टी। वा। असो ठोकळू कोनी काई? भजन। हा। भजन तो तपो काई को? तपेनी भजन रे। ऊच केरो छू। तिने वेन बोलेवाचा। हा। मस्त मस्त बोललो। मनोरंजन छे री। है? हा? हा। हा। बरोबरच। देख नी। काई? आंगाड्यार बोडी। हा। आंगाड्यार बोडी। सासू ससरेन आचो माल दाब द भरा। दाब the तो सासू ससर मिटे दाख सो जाव। आंगाड्यारी बोडी। आरामशीर नींद लाग जाऊन। हावनी। हा, आब काई बोडी छे काई? आब काई सासू छे चा काई? आब काई सासू छे काई? आबेर बोडी उकंती तो आबेरी सासू जर हुशार ये तो दबाव जाऊ छू या। का? तमार पगू पडू छू, बेटी जो कोण शेन केरो छू। हा। शेन बोडी विये, आबेर बोडी कंती तम सासू ये तो दबाव जोज मत। अरे पण कहा? का म्हणजे भुशानेती टांग झलाय उंदूर कन दाबेन गुल्ले माईती टांग उकडे शिवाय र कोनी आबेर बोडी। सोपच काई, आंगाड्यार बोडी दाब महाराज। हा। तो एक एक देजणे पुआया हेमेलो जांग। एक एक देजणे पुआया वेगो। हा। हा। एक एक घडी पुआया हेमेलो, हुंडा हेगो। तारा पेन हुंडा कतरा? मारा पेन हुंडा एक रेडून एक घडी। मारा पेन हुंडा आयाच। हा। आबेर बोडी कंती दबाव जोज मत, हुशार विये तो याडियो। हा। हा। आचो तो आचो, नाही तो बेकार काम छू। आंगाड्यार बोडी। हा। आंगाड्यार सासू। हावनी। बोडी दाळ रांध कछ। दाळ रांध तो परभाती उठन सासू वो बोडीन ककच, बेटा अनिता। इदा अनिता बंद क महाराज, लोक मारियात। काय गो? हियात कोई अनिता बाई। अनिता हिय काय? हा। आंगाड्यार सासू क, बेटा सुनीता। सुनीता तो उचच रस हात्या क उई छ आता। ऊ नाम सोपा छ नी, घणे लोकूर छू। बेटा शांता। छ, छ कच, छ कच। छ? हा। जुनो नाम कनी पेनारो। जुनो नाम आठवण करू। भेन। काई क पेमला फिमला के देणू महाराज। ऊ क बेटा। हा। रातेन दाळ रांधी ती, परभाती उरगीच दाळ जको खाल। पेनार बोडी खाल कच। पेनार बोडी खाल। आबेर बोडीन कोनी तम। हा। बेटा सुनीता। हा। रातेर दाळ उरगीच खाल नी। हा। ऊ बोडी तमेन काई करेनी या। हा। ऊच भगोनी ओटान तमार मातेम घाले शिवाय जरी तो मन को। का? 5-5 लाख रुपया हुंडा ले मेलीचो। वो बोडीर बापे कंती, भाई कंती। हा। कशान दाळ खाय शिळू? कशान शिळी बाटी खायू? करे? हा। एकी एकीरो मेळो रकाडो। जरूर। भाई भाई। हा। भाई भाई जगे में। भाई भाई। हावनी। करा आयची रे सेवा भाया कच। वा, वा। सेवा भाया आन चलेगो। आन चलेगो तरी कोई वळखे कोनी। कोनी वळखे, हा। रामराव बापू वघाडो वेन चलेगो। हा, कोई वळखे कोनी। कोई वळखे कोनी। हा, हा। रामराव बापू उपोषण मांडो। वा, वा, वा। कोई उपोषणेम गे कोनी। गे कोनी, हा। अन सेवा भाया, सेवा भाया करते हिंडरेचा। हा। मळेवाळो छ? हा, हा। मळ सेवा भाया? हा, मळेनी आप। सेवा भाया देखेर छ। हा। पण कत? कत? येत। ये येत सेवा भाया। ये बेटे जको। ये सेवा भाया। वो लार बेटे जको। वो जेता भाया। ये बेटे जको। ये रामराव बापू। वो लार हुबे जको। वो हनुमान। गाव जेले हनुमान बाहर। हा। मर्यामा केम वळखेच? मर्यामा यातच छ। धर्मणी। ये माई। ये बेटी जको। धर्मणी। एवढीती बेटी जको। सामकी याडी। वो लार बेटी जको। वो तळजा। मालकेर आंग खजावच कळजा, यातेरी कोनी। हा। हा, आतेरी याचीच। वो लार बेटी जको मेसकाई। ए, मेसकाई म्हणजे? आचो चाल रो फिसकाई वाळी येच। आतेरी याचीच महाराज। आतेरी याचीच। हा। ये तांडेवाळेन काई कोनी के। या तर काई काई मत। हा, हा। रस्ता घणो खराब छ। हा। रातभर। हा। मलकेर बाप पलके माय जात जरा टाइम म केगो। वा, वा, वा। आधी सेवा भाया केगो। काई? शिक्षण शिक्यो पोर पोरिया। जेर बाद केसुला नाही मोर्या। केसुला नाही जर मोरेर हिय। हा। तो शिक्षण करू लागिय। शिक्षण शिकू शिक्षण शिकू लागिय। वा, वा, वा। हा। हा नी। आज टेबल हेटेन सगळे। हा। सगळे टेबल हेटे। हा। मार्क कर। कर। गणपती गण तयार कर। गण। गण तयार कर। हा। गुण कतरा पडत छ? हा बाय। एर विचार कर। कर, कर। गुण जर पडते हिय। शाबास। तो MBBS pass छ। जरूर आहे। गुण जर पडते हिय। हा बाय। MPSC pass छ। जरूर। गुण जर न पडते हिय। वा। नंगारा। बजाओ नंगारा। नंगारा बजाओ। हा, बजाओ। तो हमने हमार माई खच्चीकरण हेगो। हा बनी। हमार माई मेजॉरिटी तयार वेगी। वेगो, वेगो। खच्चीकरण काई हियो? काई? एक माटी। हा। एक माटी सुंदर आज बोडी लायो। एक नंबर बोडी। पीळ जरद हायवेर गाठ बोडी। एक नंबर दिसान रे बोडी। एक नंबर दिसान बोडी रा। हा। जन दुसरो काय रे मग्या? काई बोडी लायस भाऊ। काई सक्या बोडी लायस भडा। एक नंबर बोडी। वर शेराना केर। शेराना केर। पण ई काई का? तिसरो। तिसरो का? हा। काई कामेर छेनी। ओय। निस्ता दिकाय ना। ये सासू बोडी, हा। नणद भोजाई, वा, वा। से प्रेमेती रेणू। हा बनी। अन प्रेम वर आंग्याड्यार काळे मसोर र। शाबास। आंग्याड्यार काळेर माई। एक नंबर प्रेम रा महाराज। हा। सासू बोडीरो। चालू विषय प शरद साहेबराव चव्हाण आर्मी, ये साहेबे समुती 101 रुपया दे माया, धन्यवाद। यशोदा रामदास चव्हाण इंदूर समुती 50 रुपया दे माया, धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। वा। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। हा। जन काई? आंगड्यार सासू जर बोडीन काम क, हा। तो बोडी सांभाळ जाव। मिठो डाग सांभाळ जाव आंगड्यार बोडी। मिठो डाग सांभाळ जाव। हा, अन काम करणू पड। करणू पड काम ओन। अन आबेर बोडी, आबेर सासून बोडीन काम केद। आबेर तो वेगळो सांभाळ रेचा हा। आबेर काय बेटा? हा। जो। जो। खोडी कुटन लिया। धोणो धोन लिया। लिया। मरच्या कुटन लिया। लिया। जणू बोडी काई किय? काई? उठा उठे सुसेला बोडी खोडी कुटाला। भाई वा, भाई वा। उठा उठे सुसेला बोडी खोडी कुटाला। उठा उठे सुसेला बोडी खोडी कुटाला। उठा उठे सुसेला बोडी खोडी कुटाला। धोका तयारी तूच कुटाला। ए वा भाई वा, भाई वा। धोका तयारी तूच कुटाला। उठा उठे सुसेला बोडी खोडी कुटाला। उठा उठे सुसेला बोडी खोडी कुटाला। काई केऊ? हा, उठ। उठ उठे सुसेला बोडी। खोडी कुटाला। जन बोडी होटो उत्तर दिय। बोडी सासून किये। हा। मारो हात दुखच याडी तूच कुटल। हा, मारो हात दुखच याडी तूच कुटू कर कजू। म्हणजे? आबेर बोडी। आबेर बोडी। हा। होटो सासून फरन बोल। हात, होटो सासून केरियू। आंगाड्यार नाक जर निकळो। हा। डोकरी वन का। एक नंबर बोल। नायक। कत जारे छो तम? काई कहू? हा, तम क। कत जारे छो तम? वा। हाटेन जारे छो काई तम? साखरे लियाव नी तम। बुमला बंदरी लियाव नी तम। पत्ती लियाव तम। भाजीपालो, भाजीपालो। आव जावेती बोल। आव जावेती बोल। हमार संस्कृती पर पडदा ढको। हा वा। आव जावेती बोल। हा। हमार दवाखाने उड्यांग झाड छ पिपळेरो। वा, वा, वा। वतमा हुबेरो। हा वा नी। हमार पंढरी चव्हाण, पंढरी चव्हाण आयो। पंढरी चव्हाण हमतो येन हुबरगे। हा। बोलते बेसगे। युट्यूब चालूच महाराज। आणि नेमका पंढरी चव्हाण चले गो। हा। आणि वर बापडी आई। आई वर बापडी। मन कच, "ए डॉक्टर भिया। ए डॉक्टर भिया। हमारो वांदर वेत्तो नी तारकन आभाल वांदर।" वन मेल दे एवढी। लोक तो सोयाबीनेर गुत्ता काढेन चले गे। हा। आबेसी कुटोच न देव दर्शनेन धोकरो। कती कती तो केरीज महाराज। हा। ऐ डॉक्टर भिया। हा। हमार बेरोज काय होतं, बेरो ढेर आटावो। माटीन ढेर आटावो। हा। पण काही काही मस्त प्रेमेती बोलाचो। कारण सेवा भागो। हा। शिक्षण शिक्यो पोर पोरिया। जेर बाद केसुला नाही मोर्या। एक डॉक्टर साहेब गंगाखेडेर माई छ, कवडा भुशान। हा। हमार PSI जिल्हा परिषद आपलो कवडा भुशान रच। वा, वा, वा। हमार कलेक्टर जिल्हा परिषद मार भांजो छ कुणाल चव्हाण। हा। खरदडीरो। वा। मार सक्को भांजो छ। हावनी। हमनेन कवडा भुशान छ भिया। हावनी। हा? वा। पण हमार खच्चीकरण वेगो। हाव। हमार कधीतरी मेजॉरिटी वेगी। वेगी, वेगी। कारण भजन कच। जाग रे विद्यार्थी, जाग रे, जाग रे विद्यार्थी, जाग रे। आजेरो जवान। हा। देशेर शान छ। भारतेर शान। आजेरो युवान। हा, हा। भारतेर शान छ। छ, छ। भारतेर शान रकाडे सारू युवान कसो रेई चाय? कसो रे? जवान कसो रेई चाय? वा, वा। जेती सेवा भाया केलागो, जाग रे विद्यार्थी जाग। नी तो देशेन लाग जाय। देशेन लाग जाय आग। हा, हा। ई देशेर जर आग लागरी वे तो कथा माडेर ही। शाबास रे। तो एक कलम छ कलम। हावनी। कलम छ कलम। पेन। वो कलमेती लढू लागच। हा। हमार छोरार हातेम परभाती उठन ताणी बुंबला भुंदाचा न चुचू करन मतच मरू कर। हा, बेटा, चुचू कर। वतच बेसू कर। मारवाडी बामणेर कोरी कोर कुंडा शाळा माईती आये। हाव। अन वन दप्तर फेक दिये। वा। अन दप्तर लेन ताणी बसार दिये। हाव नी। वर हातेम पेन झली जाय। हाव। लढू कर बाई तीन पेनेती। लढू कर। कारण जाग रे विद्यार्थी जाग। तो देशेन लाग जाय। जाग रे विद्यार्थी जाग रे। जाग रे विद्यार्थी जाग रे। अरे अभ्यासेरो पाया तम मजबूत करो। बोल, बोल। अभ्यासेरो पाया तम मजबूत करो। हा, हा, हा। कामे पुरता साधा मोबाईल वापरो। वा, वा, वा। अरे जेरो आरक्षण वरो खूप काही खपरो। हा, हा। पण पाकिस्तान भारतेन फुके सारू टपरो। वा, वा। उठ हिमतेती कामेला लाव रे गो। अभ्यासेरो पाया तम मजबूत करो। कामे पुरता साधा मोबाईल वापरो। बेसमेंट कॉलमेम छ। हा। कतराई मजला चढा। शाबास। मजला मजला, मजला मजला, मजला मजला, तालेप ताल। तालेप ताल। एक कॉलम काम करच। हाव। अभ्यासेरो पाया तम मजबूत करो। वा, वा, वा। कामे पुरता साधा मोबाईल वापरो। हा। जेरो आरक्षण वरो खूप काही खपरो। पाकिस्तान। पण पाकिस्तान भारतेन फुके सारू टपरो। उठ हिमतेती कामेन लाग। नी तो देशेन लाग जाय। देशेन लागी आग, देशेन लागी आग। मोबाईल हम यूज करेर शिके कोनी। हा, हा, वेगो टाइम। हा। हा। करण भजन कच। काई? UPS, IPS, collector चाव छे। आहा। अरे UPS, IPS, collector चाव छे। वा, वा, वा। उंदून कळच लोक काई काई खाव छे। आहा, हो। अरे मुख्यमंत्री निधी, पंतप्रधान निधी, आमदार निधी, खासदार निधी तो मोठी मोठी आव छे। वा, वा, वा। पण आतरी भली निधी भरा कत कत जाव छे। वा भाई वा। एना देश रे गजानी रो डागरी तो। डागरी डागरी तो। ये पकड़े सारू, UPS, वा। IPS, collector, तहसीलदार, MBBS। वा। हाई चाय। वा। UPS, IPS, collector चाव छ। शाबास। उंदून कळच राशनेरो माल कत जाव छ। उंदून कळच लोक काई काई खाव छ। हा, हा। मुख्यमंत्री निधी, पंतप्रधान निधी, आमदार निधी, खासदार निधी तो मोठी मोठी आव छ। वा, वा, वा। पण आतरी भली निधी भरा कत कत जाव छ। एर कोई हिशोब लिदे? कोनी लिदे। कोई तलास लिदे? हा, हा। कोई दंड पकडन बसारे? कोनी बसारे। येन देशनी गजाळीरो डाग। हा। येन देश रे गजाळीरो डाग। नी तो देशेन लाग नी तो देशेन लागी आग, देशेन लागी आग। अरे देशे माई घणे वेगे पंडित पुढारी। बोल, बोल। देशे माई घणे वेगे पंडित पुढारी। वा, वा, वा। अरे आपणी तो जाते से गल्लीम सडारी। हा, हा, हा। अरे दुर्दशा वेगी आज तांडे तांडेरी। वा, वा, वा। केरी हिम्मत चालेनी कती आटी मांडेरी। बोल, बोल। ज्ञानेश्वर केरो अवतारी जागरी तो। जागरी, जागरी, जागरी तो। मोबाईलेर संग, मोबाईलेर मोबाईलेर संग, सॅमसंग मोबाईल दो, कमीत कमी ढोरू, छेळीवाळेन, चरायवाळेन तरी दोनी। वरकन सुद्धा स्क्रीन टच। हमारा तेरकुंडी बस स्टँडे पर रेगी। हा। कॉलेज छुटगी, DSM college माईती छुटगी। वा। पक्को कार्पेती मुंडो बांध मेली। हा। आणि मोबाईल फेरली। वा। हेट उच्च, उच्च, हेट उच्च, हेट उच्च। वा। सावळी गाडी निकळन सावळीन बी पुचगी। तरी कोरी तरी मोबाईल गु। कुंडी वतच बस स्टँड बेटी। अरे पागल वेगे लोक मोबाईल माई पागल। हा। एक छोरान मोबाईल जरा मेले स्क्रीन टच। हा। भेसी चरायवाळो छोरा। ढोर चरायवाळो। मोबाईलेम गाना लगा मेलो, भेसीर पुचडी पकडतो घरेन आरो। हा। अन भेसी सोबत चालरो, मैंने प्यार तुम्हीं से किया है, मैंने दिल भी तुम्हीं को दिया है, अब चाहे जो हो जाए, मैं दुनिया से अब न डरूं, तुम्हीं से मैं, ओ हो। है नु कोनी को? मैं दुनिया से अब न डरूं, भेसी से मैं प्यार। काई गाना वेगेच काई राजा। हाव। आंग निकळला रे। वा, वा। के तो रे कत बला बगो देवा। वा भाई वा। बहुत अच्छे। चुरी राजोरी। भाई वा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय वसंत, जय गोर, जय बंजारा, जय ईश्वर।